जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। मोर दीनू सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी हो। जो मोर ब्लॉग में नया हो ना संगवारी हो, तो सब्सक्राइब, लाइक, कमेंट्स करहू संगवारी हो। अउ आज हमन हा जात हन, माँ हा कुछु बारी में काम करत हे, शायद मोर बहिनी बर हरदी कोड़त हे संगवारी हो। वहाँ जाके देखाहूँ संगवारी हो, मोर माँ कतना कन कोड़े हे तेला। ठीक है संगवारी हो, आज देखाहूँ संगवारी हो, आज हमन हा का करबो बारी में, तेला देखाहूँ संगवारी हो। ए दे जावत हूँ धीरे धीरे संगवारी हो। मोर माँ हा कुछु काम करत हे, काय करत हे देखबो ना आज। ए दे काय हरदी कोड़त तइसे लगत हे, हरदी कोड़त हे, ओला आज देखाहूँ संगवारी हो आप मन ला। ए दे कोड़त हे। या माँ अउ बाबू भिड़े हवय काम में हरदी कोड़े बर। ए दे गैंती धर के माँ ह भका भक कोड़त हे भाई, खेच मत ना वो ज्यादा। अउ बाबू ये दे जर ला निकालत हे संगवारी हो। हंसिया धर के बाबू बैठे हे, गैंती माँ ह गैंती में कोड़त हवय हरदी ला। ये दे हरदी कोड़ा हो। ये दे बने कोड़ बहुत अकन ले। ये दे हरदी कोड़ रे, झउआ के आधा झउआ हो गे, बड़े झउआ के। ये दे केरा पूरा आधा बारी में फैल गे संगवारी हो। एक जगह लगाए रहिते, सब जगह फैल गे हवय। अउ घरे के हरदी ले हमन हा खाए बर भी बउरथन, अउ कहीं कहीं काम में भी घरे के हरदी लगाथन। लेल नइ लगे, घर में लगा देथन, बारी में हो जाथे, बाहर के ले बर लगे नहीं। वही बात है, लगा देबे त अपन घर के खाए बर हो जाथे। दे। आधा त केचावत हे माँ, आधा केच केच के निकालत हस। बने जोर से कोड़े कर। ये दे, कोड़ा गे, कतेकन बचे हे वो। ये दे प्याज तक लगा हे संगवारी हो। ये दे पानी नी चला हे ते दर्रा हन दे हे। ये दे, ये केरा हे, ये दे, अउ उही में रोहित बोर हे। अउ केरा खाम निकलथे, घर खाए बर हो जाथे। ठीक हे संगवारी।